अस्सलाम वालेकुम दोस्तों, थम देख रहे हो हरियाणवी टीवी पाकिस्तान। हरियाणवी टीवी पाकिस्तान में हम आपने जो है अदीब, फनकार, आर्टिस्ट जो हरियाणवी ज़ुबान से मुंसलिक हैं, उनके तारुफ कराऊँ हाँ। आज हमने सफ़र करया है भक्खर का, भक्खर में कलूर कोट। कलूर कोट में है राणा अकमल भाई, ये हरियाणवी अदीब शायर हैं। आइए आपका इनसे तारुफ कराते हैं। अस्सलाम वालेकुम राणा अकमल भाई, क्या हाल है? वालेकुम अस्सलाम। हाँ जी, थोड़ा सा अपना तारुफ दे दो जी, इंट्रोडक्शन दे दो, ताकि सारे दोस्तां ने पता लग जाए भई आप कहाँ से आए हो, कैसे, कहाँ से हिजरत करके और कैसे आए, कौन सी गोत और कौन से खाने से हो आप? जी, मेरा इंडिया से तो ये हिंदुस्तान से जो ताल्लुक़ था, वो गांव था उरलाना, उरलाना कलां। जी, जी। तहसील पानीपत थी, ज़िला करनाल। तो वहाँ से हम आए थे इधर भक्खर डिस्ट्रिक्ट में आबाद हो गए वालदैन आके। जी, जी। कलूर कोट में। तो कलूर कोट में ही आबाद हैं उस वक्त से। गोत हमारी राघू है। जी, जी। जी। चलें जी, माशाल्लाह, अभी आपका तारुफ कराया, अभी आपको हम इनका कलाम भी सुनवाते हैं। तो दोस्तों, टच रहिएगा, सब्सक्राइब करना मत भूलिएगा। आपका अपना चैनल हरियाणवी टीवी पाकिस्तान।